चइबो आहे सिंध में जिन वटि जिन जूं गाॾियूं धूड़ उॾाईंदियूं, जिन वटि अरबे रुपया हूंदा, जिन वटि तक हूंदा, किरोड़े माण्हुनि जे कम करण जे लाइ, ब्लैकमेल करण लाइ नौकरियुनि जा ऑर्डर ऐं थंभा हूंदा, सिंध हुननि सां बीहंदी आहे। ॾिसी छॾियो ही माण्हुनि जो समुंड ऐं होॾां भेनरुनि जो समुंड, लखे माण्हू जो पैगाम खणी आया आहिनि। सिंध असांजी आहे, पलीजे जी आहे, केटीएन जे ॾिसण जी आहे, सिंध जे किरोड़े माण्हुनि जी आहे, क़ौमी अवामी तहरीक जी लीडरशिप जी आहे ऐं सिंध जे समूरनि पार्टियुनि जे मोहबे वतन सिंध दोस्त कारकुननि जी आहे। क़ौमी पैगाम खणी आया आहियूं त करप्शन न हलणु ॾींदासीं, रुगो करप्शन जी मुखालफ़त न, करप्शन न हलणु ॾींदासीं। जीअं बिठो निज़ाम न हलणु ॾींदोसीं, ज़ुल्फ़कार आबाद न ठहणु ॾींदासीं। लॻायो ज़ोर, दम ठाहे ॾेखारियो, ज़ुल्फ़कार आबाद ठाहे ॾेखारियो। हीअं माण्हुनि जो समुंड खणी वञी आऊं वेही थो रहां घारे ऐं दाबेची ऐं साकरे, पोइ ॾिसो छा थो थिए। तंहिंजे करे कोन ठाहे ॾींदासीं। हीअ जेका दहशतगर्दी आहे, इंतिहा पसंदी वारी, मशाल ख़ान जो क़तल, नोरीन लॻारी खे तब्दील करणु, असांजी भेनरुनि जा लाश असांजे रिंकुलनि लताउनि ऐं आशाउनि जा अॻुवा, रवीताउनि जा अॻुवा बर्दाश्त न कंदासीं। सिंध में, सिंध जे कमांद जे आबादगारनि खे तबाह पियो कयो वञे। कमांद जे आबादगारनि जो नोटिफिकेशन निकिरणो हूंदो आहे हर साल 16 अक्टूबर ते। सेप्टेंबर में नोटिफिकेशन निकिरंदो आहे, 16 अक्टूबर ते मिलूं चिमनियूं ॿारींदियूं आहिनि, उहे अञा ताईं कोन भरियूं आहिनि। ऐं नवंबर पियो हले, 48 करोड़ मण कमांद सुके पियो पाणी न हुअण जे करे ऐं पाणी उन्हनि खे ॾियण जे लाइ। सिंध खे तबाह पियो करे अनवर मजीद जी टीम ऐं ज़रदारी साहब, उन्हनि जे ख़िलाफ़ मज़ामत थींदी। सिंध जे हिकिड़े इलाइक़े खे मोबिलाइज़ कंदासीं। केटीएन ॿुधी थी छॾे, मीडिया ॾिसी छॾे त सिंध जो हक़ीक़ी माण्हू ॾेखारियो माण्हुनि खे, उहे मैदान में बीठा आहिनि ऐं उहे करप्शन जी मज़ामत कंदा, दहशतगर्दी जी कंदा, इंतिहा पसंदी जी कंदा। असांजा क़ौमी कारकुन जेके गुम थियल आहिनि, असांखे मोटाए ॾियो, असांखे मोटाए ॾियो असांजी फज़ीला सरकी ऐं इमरान जोखियो, असांखे मोटाए ॾियो असांजो साहिल कोरेजो ऐं मोहन, असांखे मोटाए ॾियो असांजा उहे लखे माण्हू जेके बुख ऐं बेरोज़गारी में मारिजी विया, उन्हनि खे वापसि वठंदासीं। ऐं ॿुधी छॾियो, पीपल्स पार्टी खे ॿुधाए छॾियूं, ईंदड़ हुकूमत सिंध जो आवाम ठाहींदो, करप्ट हुकुमरान